नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम इंटरप्राइजेस, जेह्ड़े बंडर सीमेंट दे C&F न कठुआ च। खबर दे कन्नै जेह्ड़ी ऐड चला दी, उं'दे च उं'दा मोबाइल नंबर ते नांऽ बी दित्ते दा। तुस कंटैक्ट करी सकदे ओ सीमेंट अच्छा मकान बनाने आस्तै। प्रोग्राम गी अग्गें बधाने आं, लेकिन ओह्दे कोला पैह्लें प्रोग्राम गी पूरा दिक्खियै लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट जरूर करेओ। और खबर दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर ऐ, ओह्दे च अपने फोटो, वीडियो, मुद्दे जो बी हैन, ओह् भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। एह् तुं'दा अपना प्रोग्राम ऐ। प्रोग्राम गी लेइयै चलने आं सिद्धे सुंदरबनी। सुंदरबनी च शैह्र दे कोला थोह्ड़ी जेही दूर पंचायत भजोआल ऐ ते ग्रां ऐ कुंड नडानी। उत्थै आल जम्मू कश्मीर पंचायत कांफ्रेंस दे अरुण शर्मा, जेह्ड़े एक्स बीडीसी चेयरमैन न, उ'नेंगी लोकें सद्दे दा। उत्थै प्रॉब्लम ऐ पानी दी। कुंड नडानी इक ऐसा ग्रां सुंदरबनी च, जित्थूं दा सारा पानी लिफ्ट होइयै पूरे शैह्र गी पानी पलांदा, लेकिन आपूं पीने आस्तै कक्ख निं, आपूं पूरा पिंड जेह्ड़ा ओह् प्यासा। एह् बड़ी बड्डी समस्या ही उत्थै। ओह्दे आस्तै अज्ज उत्थै अरुण शर्मा, बाकी पंच, सरपंच, लोकल लोक जेह्ड़े हे, इक नुक्कड़ बैठक कीती ऐ। ओह्दे च एह् मुद्दा चुक्केआ ऐ कि करोड़ां रपेऽ पानी गी लिफ्ट करने आस्तै, पानी पजाने आस्तै, पाइपें आस्तै सरकार ने जेह्ड़े प्लान बनाए, ओह् कुद्धर गे? क्या कोई बड़ा बड्डा घोटाला ऐ? एह्दी जांच क्यों निं कीती जा? डीसी, एडीसी रजौरी गी उ'नें काल कीती ऐ कि आन मौके पर दिक्खन कि इत्थै लोकें गी केह् परेशानी आवा दी ऐ। एह् तुस वीडियो दिक्खो ते ग्रां दे लोकें दियां समस्यां बी हैन बिच पानी गी लेइयै, ते कन्नै अरुण शर्मा होर केह् आखा दे न, पूरा वीडियो तुस दिक्खो। नज़दीक पंचायत भजवाल उप्पर विलेज कुंड नड़ानी, एह् नुक्कड़ सभा दे बिच बैठे दे आं, दुनिया दे बूह्टे दे थल्लै। ते आखदे जिसलै चार बंदे सज्जन बैठे दे होन मेरे कन्नै, बाली साहब सरपंच, कोई पंच लोक, कुसै ग्रां दे बड़े बड़े बड्डे औह्देदार, कोई जिमींदार, जि'नें कोई बड़े सारे अवार्ड बी ले दे न काफी लोकें। एह् ग्रां इक ऐसा ऐ जेह्ड़ा कि सुंदरबनी टाउन गी पानी पलांदा ऐ। चर्चा अस पानी उप्पर करा दे आं। एह् ग्रां ऐसा कुंड नड़ानी, एह् पूरा सुंदरबनी टाउन ही पानी पलांदा, लेकिन एह् खुद जेह्ड़े न प्यासे न पानी वास्तै। एह् बड़ी हैरानगी ऐ कि सरकार ने करोड़ां रपेऽ दित्ते। एज अ बीडीसी चेयरमैन असें प्लान बी बनाए, सरपंच बी जोर लाया, सारें जोर लाया। हून गल्ल केह् ऐ, कमजोरी कुत्थै ऐ? सरकार दी कमजोरी ऐ, सरकार दे अधिकारियें दी कमजोरी ऐ। इत्थै हर चीज दी कमी कमी ऐ। इक नैह्र ऐ जेह्ड़ी 47 कोला पैह्लें बनी दी ऐ, ओह्दा बी बुरा हाल ऐ। किसान जेह्ड़ा ऐ, अगर कोई प्रोग्रेसिव किसान अगर कोई सुंदरबनी दे डिस्ट्रिक्ट रजौरी दे बिच अगर कोई हैन ते इस्सै एरिये दे न। लेकिन किसान बी परेशान, बंदर बड़े तंग करदे न। मतलब हर चीज, सड़क दी बी इ'नें बेचारे तंगी ऐ। ते एह् जेह्ड़ी मेरे पिच्छे जेह्ड़ी प्हाड़ी ऐ, एह् प्हाड़ी जेह्ड़ी ऐ, एह्दे पिच्छे खड़ा बल्ली खोड़ ऐ, चुक्क चोरा, एह् पूरा एरिया जेह्ड़ा ऐ, एह्दे कोला पिच्छे पौंदा ऐ। इस वास्तै मेरी प्रशासन दे अग्गें, जिला आयुक्त रजौरी अग्गें अपील ऐ कि तुसें बी साल होई गेआ आए दे, इत्थै कोई दौरा करो और लोकें दी समस्या जेह्ड़ियां, लोकें दी जेह्ड़ी परेशानी ऐ, तुस आउटरीच प्रोग्राम दे तैह्त काफी टूर करदे ओ। इक टूर जेह्ड़ा ऐ कुंड नड़ानी बिच करो। साढ़ी सारे तरफों अपील ऐ कि अगर डीसी साहब इत्थै औनगे कुंड नड़ानी, मिगी लगदा ऐ ज्यादा ते ज्यादा समस्या जेह्ड़ियां न। इसी करै जनाब, असें ते थुआढ़ा गै पीर ऐ, ते सरपंच साहब होर इक ते पंच बैठा, ते असें इ'यै थुआढ़े गै पीर ऐ। ते डीसी दा एह्, 2 मिनट रुको। डीसी दा इ'यै सरपंच साढ़ा जसपाल, असें ओह् इक मुंडा ग्रां सेवक, ते एह् करदे, असें लोकें गी कढांदे, ना एह् कल असें थुआढ़ा नांऽ, एह् आई मुर्गे थुआढ़ा नांऽ, ते खाई आपूं ते कड्ढियै। साढ़ा जेह्ड़ी नड़ानी अपनी नैह्र ऐ, इरीगेशन डिपार्टमेंट दी, एक्शन साहब कन्नै बी मेरी गल्ल होई, जेई साहब कन्नै बी होई, एडब्ल्यू कन्नै बी होई। मकसद उ'नें एह्दे उप्पर ध्यान गै निं दित्ता अजें तगर। जेह्ड़ा मुड़ा इ'नें दित्ता डेली वेजर, ओह् आंदा शराब पी आनी सेई जंदा ऐ। इक दो बारी में उसी पानी पूनी पाया सिरै च, में भाई उठ, इत्थै तूं कम से कम ड्यूटी ला दे, कल तेरे 19-20 चक्कर होई जा, कौन जिम्मेवार ऐ? में उसलै एक्शन गी फोन कीता, में सर एह्दी एह् स्थिति ऐ, तुसें एह् बंदा इत्थै छोड़े दा ऐ, कल इसी अगर कोई परेशानी बनी ते साढ़े उप्पर लगी जाना इल्जाम, हैं? उसदे बाद ओह् नैह्र उप्पर आंदा ही नहीं, पैह्ले नंबर आएगा तां शराब पी के लेटी जाएगा। एह् एक्शन साहब गी में दो बारी आखेआ। फिर में उ'नेंगी आखेआ, में जनाब जी इ'यां करो, जेह्ड़े 10 बैग सीमेंट लगदा में कोलू दिन्ना, तुस बंदा भेजो मौके थोह्ड़ी नैह्र ते साफ कराओ, इन्नी निक्की ऐ। एक्शन साहब आखदे, "नेईं जी, असें आना जी, आना, अज्ज 2 साल होई गे, आना ही आना", आए नहीं हैन अज्ज तक। नेईं जेई साहब आए, नेईं एडब्ल्यू साहब आए, नेईं एक्शन साहब आए। ते अग्गें साढ़े बीडीसी चेयरमैन साहब न, असें इं'दे अग्गें रिक्वेस्ट कीती, इक दिन आओ तुस बकायदा मौके उप्पर। आए दे न, अज्ज मौका दस्सेआ इ'नें ते जेह्ड़ी इं'दी स्थिति दिक्खी लैओ। So wet it down, get your money up. I put money down. Thank you. We dealing with things you ain't seen before. We feeling the मैंने जीतेगा, फर्क नजर आएगा। वंडर सीमेंट, फर्क नजर आएगा। Plenty of in this bitch, I'm out. Wonder cement use करो। अग्गें चलने आं, अग्गें साढ़े कोल इक होर मुद्दा आए दा, एह् ऐ पंचायत राह, वार्ड नंबर 5, खौड़ दे बिच पौंदी ऐ। उत्थै अजें धोड़ी रोड दा मसला हल निं होआ। बड़े बारी एह् मुद्दा असें बी चुक्केआ, डीडीसी सुरेश शर्मा हुंदे कन्नै बी गल्ल कीती ते सतीश शर्मा हुंदे कन्नै बी गल्ल कीती, लेकिन ओह् आखा दे न कि इत्थै इक मिनी स्टेडियम बी चाहिदा ग्रां दे बिच, ताकि बच्चे जेह्ड़े न नशे कोला दूर होन ते खेलने आह्ले बक्खी जान। ते कन्नै रोड जेह्ड़ा ऐ पंचायत वार्ड नंबर 5 राह दा, एह् बी जल्दी कोला जल्दी बनै। ते मंत्री जी, हून 6-7 म्हीने होई गे न मंत्री बने दे, ते दिक्खो, थोह्ड़ा जेहा ध्यान इस पंचायत आह्ली बक्खी बी देओ, ताकि इं'दा बी कम्म जेह्ड़ा एह् होई जा। ओह्दे बाद च कैप्टन सुरेंद्र कुमार होर न खौड़ तों, उ'नें सानूं कुछ फोटो बी भेजे दे न, ते एह् फोटो खौड़ ग्रां दे न, इं'दे म्हल्ले दे, लेकिन समस्या बड़ी बड्डी ऐ। समस्या ऐ, कैप्टन साहब आखदे न कि खौड़ दे बिच हर 5 मिंट बाद बिजली आवा दी, फिर बंद होई जा दी, फिर केई केई घैंटे बिजली निं आंदी। स्मार्ट मीटर लग्गे दे न, बिल चंगा बड्डा आंदा ऐ, अस बिल पे करा दे आं। मीटर दे स्हाब कन्नै बिल चलना चाहिदा, बिल ओह्दे कोला ज्यादा आवा दे, लेकिन बिजली निं आवा दी। ते बिजली कुत्थै जा दी ते मीटर कि'यां दौड़ा दे न, एह्दी बी जांच होनी चाहिदी ऐ। और बिजली दी व्यवस्था सुचारू होनी चाहिदी ऐ। ते उ'नें एसडीएम साहब जेह्ड़े खौड़ दे न, उं'दे अग्गें बी अपील उ'नें कीती दी ऐ कि ओह् इस मसले गी पर्सनली दिक्खन कि आखिर बिजली गै निं आवा दी ते मीटरें दे बिल इन्ने इन्ने कि'यां आई जा दे न। क्या कोई एह्दे च घोटाला ऐ, कोई जांच ऐ, ते ओह् बी कीती जा, इंक्वायरी कीती जा कि आखिर केह् वजह ऐ कि इन्नी दूर दराज दे इलाके च लोकें गी बिजली निं लब्भा दी टाइम दी, ते पानी दे जेह्ड़े, बिजली दे बिल जेह्ड़े न, ओह् कि'यां ज्यादा आवा दे न। ओह्दे बाद च साढ़े कोल इक होर आए दा, फोटो बी ऐ एह्दे च। एह् एमटीएस दे बच्चें दा मामला ऐ। बड़े सारे फोर्थ क्लास जेह्ड़े बच्चे लग्गे, उ'नें एमटीएस ग्रेड च लेई आंदा। इं'दी डिमांड स्टार्ट चा गै चला दी कि 18,000 बेसिक होनी चाहिदी, प्रमोशन बी होनी चाहिदी, डीपीसी बी प्रॉपर टाइम दियां होनी चाहिदियां डिपार्टमेंट च। लेकिन इ'नें सानूं फोटो भेजे दा कि ग्राम सेवक दी सैलरी बधाई दित्ती गेई ऐ, जबकि एमटीएस आह्लें आस्तै आखदे साढ़े कोल पैसा निं ऐ। एह् इक निराशा ऐ एमटीएस जेह्ड़े बच्चे लग्गे दे न उं'दे अंदर। और सरकार गी दिक्खना चाहिदा कि एमटीएस दा ग्रेड 18,000 स्टार्टिंग कोला कीता जा, क्योंकि एह् सेंटर दे ग्रेड कन्नै चलना एमटीएस। पैह्ले ते नेईं, फोर्थ क्लास तुस आखदे, हून एह् मल्टीटास्किंग स्टाफ ऐ, इसी 18,000 बेसिक कोला लेइयै ते करो और प्रमोशनें दा बी सिस्टम इं'दा एह् बनाओ। ओह्दे बाद च इक होर मुद्दा साढ़े कोल अरनिये पार्क दे फोटो आए दे न। अरनिया पार्क जेह्ड़ा ऐ, इक साल पैह्लें बनेआ। म्युनिसिपैलिटी जेह्ड़ी नगर पालिका अरनिया, ओह्दे दफ्तरा कोला 100 मीटर दूर ऐ। फुहारें आस्तै जगह बनी दी ऐ, लेकिन बंद पेदी ऐ। पार्क अजें धोड़ी कंप्लीट निं होआ, पैसा खर्चेआ गेआ कुत्थै, एह् बी इक मुद्दा ऐ। और एह्दी जांच बी होनी चाहिदी ऐ कि आखिर अजें धोड़ी होआ क्यों निं, क्योंकि नगर पालिका दे कोल गै म्युनिसिपैलिटी दा ऑफिस ते 100 मीटर दूर ते दफ्तर ऐ इं'दा, ते कन्नै गै उत्थै कोल लब्भा दा पार्क दा कम्म जेह्ड़ा रुके दा पेदा, फुहारे आह्ली जेह्ड़ी जगह ऐ, इ'यां पानी खड़ोते दा, बुरा हाल ऐ पार्क दा। ते नगर पालिका जेह्ड़ी ऐ, इ'यां लग्गा दा कि ओह् साइलेंट मोड पर ऐ, उ'नें एह् दिक्खना चाहिदा। ते कन्नै एमएलए लोकल बिश्नाह दे राजीव भगत होर, तुसें बी इस बक्खी थोह्ड़ा चक्कर मारेओ अरनिये दा, एह् लिंक अस तुसें गी भेजगे, एह् जरूर जाइयै दिक्खेओ ते इस केह्ड़े पार्क दा बी मसला जल्दी हल कराएओ। ओह्दे बाद च जनक राज शर्मा होर ने सानूं कोट भलवाल दा भेजे दा इ'नें कि जेह्ड़ा डंपिंग प्वाइंट जेह्ड़ा बने दा, उत्थै कूड़ा कचरा जेह्ड़ा किट्ठा होआ दा, ओह्दे च मता सारा गंद होंदा, गंदगी होंदी, ते कुत्ते जेह्ड़े स्ट्रे डॉग न उत्थै बड़े ज्यादा होई गेदे और लोकें गी बड्ढना शुरू होई गेदे न। खास करियै उत्थै इक पीर बाबा म्हल्ला ऐ, उस म्हल्ले दे बिच मते सारे लोकें गी बड्ढेआ और उत्थै कोई बी अजें धोड़ी ऐसी डिपार्टमेंट आह्ली बक्खी दा कार्रवाई निं कीती गेई। ते जेएमसी कमिश्नर गी उ'नें अपील कीती दी ऐ कि कम से कम जेह्ड़े उत्थै स्ट्रे डॉग न, जेह्ड़े लोकें गी बड्ढा दे न, उ'नेंगी उत्थूं खिद्देआ जा जां उत्थूं चुक्केआ जा, ताकि लोकें गी थोह्ड़ा जेहा स्हारा फिरै, क्योंकि बच्चें स्कूल जाना होंदा ते उस एरिये चा निकलना मुश्कल होई जंदा। ओह् बड्डे बंदे गी बड्ढन पेई जंदे ते निक्कें दी ते हालत गै छड्डो। ते बच्चे बुच्चें दा थोह्ड़ा ध्यान रक्खना पौना। इस करियै ओह् आखा दे न कि थोह्ड़ा म्युनिसिपैलिटी आह्ले इस बक्खी आन, जेह्ड़े डॉग न इत्थै, जेह्ड़े स्ट्रे डॉग न, उ'नेंगी थोह्ड़ा इत्थूं रेस्क्यू कीता जा, क्योंकि मते सारे लोकें दे डॉग बाइट दे केस उत्थै आई चुके दे न अजें धोड़ी। और दूआ नंबर, गंदगी दे ढेर लग्गे दे न, बदबू ते है गै, क्योंकि जित्थै बी तुस डंपिंग यार्ड बनागे, उस इलाके च रौह्ना मुश्कल होई जंदा। और एह् बिश्नाह दे कन्नै सौंगली बंदराली, उत्थै बी इ'यै पंगा पेदा, उत्थै बी इ'यै डंपिंग यार्ड बना दा, जेह्दे आस्तै लाठी चार्ज बी होआ जनानियें पर। ओह्दे बाद च साढ़े कोल फोटो आए दे बिलावर तों। बिलावर government model high secondary school दे बिच नशा मुक्ति अभियान दे उप्पर इक कार्यक्रम कीता गेआ, जेह्दे च एडीसी बिलावर जेह्ड़े हे विनोद खोसला, बिनल खोसला ते कन्नै एमएलए सतीश शर्मा उत्थै दोए मुख्य अतिथि हे। बच्चें जेह्ड़ा नशा मुक्ति दे उप्पर उत्थै केई स्किट्स कीतियां न, प्रोग्राम कीते न। और एमएलए साहब ने बी आखेआ कि इ'यै जेह् जेह्ड़े प्रोग्राम ने स्कूलें च होने चाहिदे न, ताकि बच्चे जेह्ड़े न ओह् नशे कोला दूर होन। क्योंकि जम्मू कश्मीर च इसलै नार्को टेररिज्म बड़े बड्डे पैमाने पर चला दा, चिट्टा घर घर पुज्जे दा, बच्चे जेह्ड़े आदी होंदे जा दे न। ते इस तरह दियां अगर रैलियां कड्ढन, इस तरह दे अगर कार्यक्रम होन, ते बच्चें गी नशे कोला दूर कीता जाई सकदा ऐ। ते एडीसी बिलावर जेह्ड़े बिनल खोसला, ओह् बी उत्थै हे, स्कूल दे प्रिंसिपल, तमाम जेह्ड़ा स्टाफ उत्थै हा, एमएलए बी उत्थै हे। इ'नें बकायदा लोकें अग्गें प्रण कीता कि सारे स्कूलें च इ'यै जेह् कार्यक्रम करो, ताकि बच्चें गी नशे कोला दूर कीता जा। एह् साढ़े कोल अज्ज दे मुद्दे हे, फोटो वीडियो जेह्ड़े आए दे, एह् असें अज्ज तुसेंगी दस्से न। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, हून इसी लाइक करना, शेयर करना ते कमेंट्स बी जरूर करने। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम इंटरप्राइज, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F न। कल फ्ही मिलगे।